ये का हरे रे? रेलगाड़ी के मुड़ी हे। बिना पटरी के भागथे का? रोगहा खेत खार म नहीं भागे। चल, जाओ डहन। दादा। हाँ, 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 हाँ। अजी सरस्वती ने स्वर दिए। हाय, हाय, हाय। ते सोच बराबर नहीं रहत रे। जी, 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 जी। ए, चुपचाप खड़े रह, बता देत हूँ। हाँ, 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 भैया। अजी सरस्वती ने स्वर दिए कि गुरु ने दिए ज्ञान। वाह भैया, वाह भैया। का कथे दाई हो, गुरु ने दिए पिसान। पिसान। वाह रे पिसान वाला, मैं क्या कहता हूँ तो पिसान। चीला रोटी लहुटन नी पाइस तो वही मिला। लटक के। अरे मैं क्या कहता हूँ, खेलेगा सुन मोर भैया। अच्छा भैया। अरे माता पिता ने जन्म दिए। भैया रूप दिए। अरे लाली दे लाली लाली रसे। अरे लाली दे लाली रसे, अउ धर लाल लंगोर। वाह रे छिकैया। अरे मैं सुंदर भगवान के भजन करत हूँ, मोर दाई दे दो। एला सिंह घुस रे बेईमान ला। अरे जगह जगह पानी पी। जगह जगह पानी पी। पोगरी एक झन पियथस। अरे मैं काय कहत हूँ, ख्याल लगे कि सुन मोर भैया। अच्छा भैया। अरे बजरा देहे दानव दलन। जय जय कबीर। हे भैया रुपेश, ये रुपेश, रुपेश, ले, देखत हो मोर दाई ददा हो, के दिन गुसिंदा हे, के दिन के नियत ना जाने। अभी तो मोर संग में बने हंसी मजाक इतरावत अइसे, आए के बाद में अइसे नाक ला खटराथे, जानो मानो 6 महीने के उसिंदा जइसे। लेकिन ये तो उसिंदा नींद में पड़े हे, एला जगाना जरूरी हे। ये रुपेश, रुपेश, हे, एकेच कनी उसिंदा के मारे सुतन पाए, कटे जाव ले बन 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 करा बुसड़ी आथे, रटाक ले चाबी दादा। खजुवा गे रा बेटा, तोला मरा भर पारो, इतना मार मारू, भले तोर परान छूटे त मत छूटे। कहाँ गए रे भुसड़ी? वाह रे भुसड़ी वाला, अतक बड़ा आदमी नहीं दिखत हे का? वाह। तुकाराम भैया। हाँ। तोर जोरदार यार। मोर हे जोरदार? तोर जोरदार तुकाराम। रुपेश। ओए। त तोर का हो गे मोर भाई? मोर बेकार हो गे तुकाराम। कइसे न के रुपेश? ये गांव वाला भैया मन कहाँ गे रिहिस? अरे बरही सांकरा गे रिहिस मोर भाई। हमर गांव में एक प्रोग्राम दो हुआ, अइसे के नेवता दे बर गे रिहिस। हाँ मोर भाई। बोधन साहू हुआ। हाँ। अरे। हाँ। अब ते नेवता ल पाए तुकाराम। हाँ, हाँ। अब नेवता पाके ते कहाँ गे? अरे मैं कहे हूँ, चल मोर छोटे भाई ला बता देथों, रुपेश ला, अइसे तुंहर घर सेमर कोन्हा में गेंव मोर भाई। लगातार उसिंदा तुकाराम। चलत हे मोर भाई। अउ उसिंदा के मारे अंधियारी खोली में सुते रहे। बाजी बाजी रुपेश, तई अंधियारी खोली में सोए रहे मोर भाई। तोर आरो ल पाए। हाँ। लकर धकर उठा तो कहिके उठे। उठे। कपड़ा पहिरा तो कहिके पहिरे। बेकार हो गे यार। अरे कइसे ढंग के बेकार हो गे मोर भाई? बताए बर शरम लागथे ना यार। अरे बताबे तब तो जानहूँ मोर भाई। पता चले लागी। हाँ। का बताओ संगवारी? हाँ। मोर कपड़ा छोड़ के डोकरी दाई के सलवार। सलवार ला पहिन रहे हो। ले, ये अपन कपड़ा छोड़ के डोकरी सलवार ला पहिन का हे बेईमान? तो हमन नहीं बताते हुए। ये रुपेश। बेकार हो गे। बेकार हो गे। ओए। रुपेश। हाँ भैया। आज ये लाख चौरासी ला भटक के आज ये मानुष तन ला पाहन मोर भाई। ये मानुष तन ला पाहन भैया। रुपेश। हाँ भैया। आज ये गांव में आहन मोर भैया। आहन संगवारी। ये दाई ददा के दर्शन ला पाथन रुपेश। धन्य हे हमर जिंदगी ला भैया। हाँ मोर भाई। हाँ, हाँ, हाँ। लेकिन ये हमन मन बर गंगा हे मोर भाई। कइसे, कइसे, कइसे? ये हमन मन बर गंगा हे रुपेश। हे? हमला कइसे गंगा नहीं दिखे यार? तोला का दिखत हे मोर भाई? मोला चिक्कन मुड़ी मुड़ी। मुड़ी मुड़ी दिखत हे। वाह रे मुड़ी मुड़ी वाला, एला चिक्कन मुड़ी मुड़ी दिखत हे। पूरा मुड़ी चुमुड़ी हे। ओए। गंगा के मतलब समझथस मोर भाई? हाँ भैया। ये समाज रूपी गंगा हे रुपेश। तुकाराम भैया। ओए। जती बेर के आहन तती बेर के एला गंगा गंगा कहिके कहिथस। हाँ मोर भाई। मोला एक बात समझ में नहीं आथे यार। ऐसी कौन सी बात हे रुपेश? आ तो संगवारी। हाँ। कस यार, गंगा मन घला ओढ़नी ओढ़े रथे। ओढ़नी ओढ़थे यार कले। गंगा मन घला ओढ़नी ओढ़थे यार। हमला का करना हे, जय हो गंगा मैया। ये पीला गंगा मैया ये मन हा। तुकाराम भैया, ओए! आ तो संगवारी। का मोर भाई? वहाँ देख तो। का होगे? गंगा मन घलो बीड़ी पीथे रे। बीड़ी पीथे रे। वो हरे बीड़ी पियइया। ले, गंगा मन घलो बीड़ी पीथे रे। हमला का करना हे, जय हो गंगा मैया। तुकाराम, ओए! वो हर दे, आगू डहर देख। का होगे? गंगा मन घलो मोबाइल चलाथे रे। मोबाइल चलाथे रे का? वाह रे मोबाइल वाला। मिस कॉल के मारे मारे। ए, एती आ। काय? अरे गंगा के मतलब समझथस मोर भाई? हाँ। ये गंगा वो हरे रुपेश। हाँ जी। कहाँ मथुरा, कहाँ काशी, कहाँ इलाहाबाद में जाबे। इलाहाबाद में जाबे। वो गंगा में जाबे मोर भाई। हाँ भैया। तैं बीच धार में बोहा जाबे। कैसे? हाँ मोर भाई। हाँ भैया। लेकिन ये वो गंगा रुपेश। कैसन गंगा हे गा? कतको गलती करके आबो। अच्छा, अच्छा, अच्छा। हाथ जोड़ के माफी मांगबो। हो, हो। दाई ददा हो, मोर से गलती हो गे। हो गे। ये मन हमला माफी दे देथे रुपेश। अच्छा, मैं समझ गया तुकाराम। हाँ। ये मन हमन ला माटी दिही। माटी दिही। वाह रे माटी देवइया। अरे माफी दिही मोर भाई। अरे माफी कहे गा? हाँ, हाँ। येला तारनहार गंगा कथे रुपेश। हमन ला तारही। तारही मोर भाई। हमन ला तारही। हाँ रुपेश। ले तारो दाई ददा। ले तारो दाई ददा। वाह रे तरैया। तिही तारही कहे गा। अरे गलती करके आबो। हाँ। हाथ जोड़ के माफी मांगबो। अच्छा, तब अच्छा। हमन ला तार लिही मोर भाई। ऐसे? लेकिन रुपेश। हाँ भैया। ये दाई ददा ये भाई बहिनी मन के कहना हे। का कहना हे? देख तो ओकर बड़े भैया अइसे। हाँ। सुंदर भगवान के भजन ला सुना रहिस। अच्छा, अच्छा, अच्छा। ओकर छोटे भैया हे। हाँ। हंसी मजाक में समय ला बितात हे। हाँ, हाँ। ऐसे कि तोर मुंह जोथे। नंबर तोर हे मोर भाई। नंबर मोर हे। हाँ रुपेश। नानमुन कहानी किस्सा सुना के ये संत समाज रूपी गंगा मा महूं लहरा लेना हे मोर भाई। तुकाराम भैया, हाँ मोर भाई। कोई भी चीज सुनाए के पहिली माता बइठे तेकर जय बोलाना जरूरी हे। जरूरी हे मोर भाई। ते दोनों हाथ ला जोड़ ले, ले ले रुपेश। आँखी ला मूंद ले, ले मोर भाई। और जय बोले बर तैयार हो जा। अरे ये करे आने यार ऐसे। ले मोर भाई। हाँ चल, हे। प्रेम से बोलो फटफटी मैया की। सत्यानाश होय रे फटफटी मैया वाला। एक ठन जय बोलाय के वाट नइ हे। अरे जइसने आथे तइसने। तइसने बोलथन। ला बेटा। अरे वो अइसन बात नइ हे मोर भाई। हाँ। ये बइठे माता। हाँ। बीना बजइया। हाँ, हाँ, हाँ। जेकर नाव लेके कहे जाथे रुपेश। हाँ, अच्छा। बोलो सरस्वती मैया की जय। इही ला कहिथे संगवारी। हाँ। या देवी सर्वभूतेषु। सर्वभूतेषु। मातृरूपेण संस्थिता। संस्थिता। नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। तुकाराम भैया। हाँ मोर भाई। ले सुन भैया। चल सुना मोर भाई। हाय। हाय। तोय अड़बड़ पाप करे हस भैया, तोय अड़बड़ पापी करे हस तुका, दूसरा के नारी ल लाके चरण पकड़ के माफी मांगी ले। अरे ओकरो शरण। वाह रे बेईमान, अइसे कोन सा पाप करे हस? अड़बड़ पाप करे भैया कहाथे। हैं? देख हमर रुगा तर के। ए! हाँ। जेन बात ला मैं नइ जानों, हाँ। ओला ए दाई ददा भाई बहिनी मन का जानही? हाँ। कहाँ के बात हे? हाँ। कोन जगह के बात हे? साफ समझा के बता। अरे कहीं बात ला जानबे समझबे तब। अरे बताबे तब मोर भाई। रामायण के बात हे। रामायण के बात हे? तब जी। अरे कोन सा कांड के बात हे भाई? लंका कांड के बात हे। अच्छा, लंका कांड के बात हे। लंका कांड के। हाँ। रावण के छोटे भाई कोन? वाह, विभीषण तो हे मोर भाई। विभीषण हरे ना? हाँ। त उही बात ला बतात हों रे खरदूषण। अरे खरदूषण वाला, ले, मैं खरदूषण हूँ, ये मेघनाथ हे, मेघनाथ। नहीं, मैं सुर्पनखा हूँ, लाठी से। अच्छा। अरे दादा, रावण सीता माता ल हरण करके लेगे रथे। लेगे रहिस मोर भाई। ओकर छोटे भाई विभीषण रावण ला बार-बार समझाथे। का कथे मोर भैया? बड़े भैया रावण, हाँ। माता जगत जननी सीता ला ते हरण करके ले आ। ले आहस। एकर से बड़े पाप दुनिया में कोई पाप नहीं है। जेन प्रभु श्री रामचंद्र जी के नारी हरे। वाह मोर भाई। एला वापिस कर दे भैया। हाँ। चरण पकड़ के ते माफी मांग ले। आज तोर सन में हमर पूरा परिवार तरही बोले। वाह। कहाँ माने रावण गा? हाँ, हाँ। राजगद्दी में बइठे रहा तुकाराम। अच्छा। विभीषण ला गुर्री गुर्री बोले, अरे मूर्ख, मेरे को समझाने वाला होता कौन है रे? ये कहाँ रे? कठिन तलवार। ए, हटाओ ना। उठिस राजगद्दी से तुकाराम। हाँ। विभीषण ला लात में मार दिस। वाह मोर भाई। का करे विभीषण रोवत रोवत निकल गे, चल दिस प्रभु श्री रामचंद्र जी के चरण चरण में। मोला तार ले भगवान कहिके। हाँ। आज विभीषण के होगे बेड़ा पार। बेड़ा पार। रावण के होगे सत्यानाश। सत्यानाश। वाजिब बात रुपेश। हाँ। घमंड करे में काम नहीं बने मोर भाई। 4 दिन के जिंदगी। 4 दिन के जिंदगी रुपेश। घमंड करबो त के दिन चलही? के दिन चलही मोर भाई? एती आ। हाँ। भैया मन ला भैया कबो। भैया कबो मोर भाई। दाई बइठे ते मन ला दाई कबो। दाई कबो मोर भाई। दीदी मन ला दीदी कबो। दीदी कबो मोर भाई। ननंद ला ननंद कबो। वाह रे ननंद वाला, ई डाहन तो ननंद हा। ते का बमाथस भौजी? ये तोर तरवा चटक जही, नत्ता माने ले भौजी कथे। वाह। ए रुपेश। ओए। मैं जतिक बेर ले गाँव म आँव मोर भाई। हाँ भैया। ततिक बेर ले मैं देखथँव रुपेश। काला जी? अरे ये गाँव के गली। ये गाँव के अंगना। ये गाँव के खार। अउ ये गाँव के सियार। एकर महिमा ले काला बताओं मोर भाई। महिमा अपरंपार हे भैया। सुनत हस रुपेश? अच्छा भैया। अरे गाँव में गंगा, गाँव में जमुना। अरे, अरे, वाह भैया, ये गाँव में गंगा हे मोर दाई हो, ये गाँव में जमुना हे मोर भाई हो। हाँ रुपेश। अच्छा भैया। मैं उही बात ला कहत हँव मोर भाई। अच्छा भैया। अरे गाँव में गंगा, गाँव में जमुना। अरे, अरे। अरे गाँव मा हवय तीरथ धाम। वाह भैया। हाँ रुपेश। अच्छा भैया। अरे मोरे गाँव में हवे, हवे चारों धाम। चारों धाम हे भैया। अरे मोरे गाँव में चारों धाम। मोरे गाँव में हवे, हवे चारों धाम। मोरे गाँव में चारों धाम। मोरे गाँव में हवे, हवे चारों धाम। मोरे गाँव में चारों, गाँव में गंगा। गाँव में जमुना। गाँव में गंगा। गाँव में जमुना। गाँव में हवे चारों धाम। मोरे गाँव में हवे, हवे चारों धाम। मोरे गाँव में चारों धाम। मोरे गाँव में हवे, हवे चारों धाम। मोरे गाँव में चारों धाम। वृंदावन सही गाँव के गली, गोकुल जइसे अंगना। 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 यमुना जइसे गाँव के खार। यमुना जइसे गाँव के खार। मथुरा जइसे वाह भैया। हाँ रुपेश। ये गांव के महिमा के बारे में बताए। हाँ मोर भाई। मोर हृदय खुशी से खिल उठिस। मैं उही बात ला बतात हँव रुपेश। अच्छा भैया। सुनत हस मोर भाई। जी। अरे मोरे गाँव में हावे, हावे चारों धाम। चारों धाम हे। अरे मोरे गाँव में चारों धाम। हावे, हावे चारों धाम। मोरे गाँव में चारों धाम। हावे, हावे चारों धाम। चल संगवारी हो, सिवनी कला में शरद पूर्णिमा मनात हे कथे, अउ उहाँ बहुत बड़े मेला लगे हे कथे, अउ नाचा घलो होथे कथे, अउ मोला जाना हे सिवनी कला, लेकिन मैं सिवनी कला के रस्ता ला देखे नहीं हूँ। चलो, रस्ता में कोई मिलही, जेन ला पूछ लूहूँ, अउ मैं हा सिवनी कला निकल जाहूँ। अरे जा, मोला देखे ल जाना हे नाचा। काय सिवनी कला के रद्दा ल देखे नहीं हंव मउहा। अरे पहली कोनो पूछों मउहा, चलना चाहिए। अरे वाह! राम राम। आधा पादा, आधा पादा। ए! दुनिया राम राम भैया जय जोहार कथे त ते आधा पादा कथस। आजकल इसने चलथे। वाह। कहाँ जात हस जी? मैं हा? हाँ। मैं सिवनी कला जात हूँ मोर भैया। का नाचा देखे ला? नाचा देखे ला, ये वहाँ शरद पूर्णिमा मनात हे। अइसे? हाँ। अरे उहचे तो महूँ ल जाना रहिस हे। कहूँ जात हस? हाँ। त चल संघरा जाबो, रस्ता ल देखे हस? नहीं देखे हंव यार। अरे रस्ता ल महूँ देखे हंव यार। कोन ला पूछबो? हैं? चल रस्ता में कोई मिलही तेला पूछबो। हाँ। अउ चल देबो भाई। अच्छा, अच्छा, चल, चल, चल। लेकिन एक ठन बात हे। काय? जाए बर तो जात हन। हाँ। है ना? हाँ। अउ तुम्हर घर जाबो दूरिहा हे। हाँ। तेकर ले चल हमर घर चाय पी के जाबे। अइसे? हाँ। वाह, तो उसन में बढ़िया बनी यार। है ना? चल, चल, लेकिन चल। लेगत हूँ भाई। हाँ। लेकिन घर में हमर घर तोर भौजी नहीं हे। हाँ। है? हाँ। कोनो करा बला ले, तहन चाय पी के चल देबो। अइसे? हाँ। मैं अभी बला के लानत हूँ। अरे कहाँ गे हस ते, आबे वो? ए डहर ले चली आ। या। आवत हे, आवत हे। बला भैया, बला, बला, बला। आ, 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 आ। चलो जमुना नहाए बर जाबो या। चलो गंगा नहाए बर जाबो या। चलो जमुना नहाए बर। चलो गंगा नहाए बर जाबो या। चलो जमुना नहाए बर जाबो या। चलो गंगा नहाए बर जाबो या। चलो जमुना नहाए बर। आओ ए! रण के बाजा बंद करो, मेरे को नहीं सुहाता। अब आई। हाँ। ये करा या। कस वो? हाँ। ते ये गांव पहली बार आ हस का वो? ते मोला पूछे भाई। हाँ। मैं तो इहाँ अउ आगे हों गा। त वो टाइम के नियम दूसरा रहिस हे। कैसे गा? अब नियम बदल गे इहाँ के वो। नियम बदल गे हे? त ये गांव भारी धार्मिक लाइन के आदमी हे। हाँ गा। भारी सत्संगी आदमी हे। होही भाई। रामायण पढ़इया ज्ञानी आदमी हे। हाँ। आज शरद पूर्णिमा मानत हे, तिहार। हाँ गा। त कस वो? हाँ। ते ये गांव में गे हस, हाँ। त ते आज शादी ना तो नाक नहीं आए गुरगुरी गतर के आ। पूरा ये शादी ना आए दाई हो तुहर गांव में। ये चचकार के निकालो। अब का कथे तेला जानथो वो? चलो गंगा नहाए बर जाबो। तेरे गंगा नहवइया वाली, पहली तरिया ल नहा के ले ले। गुरगुरही असादिन। निकालो एला चचकार के। देखो दाई हो। हैं? ये हा कहीं ला जाने ना समझे दाई। हाँ। अउ मोला जाओ तरिया ल नहा का कथे। हाँ। जकर खट। हे? हाँ, रेंगे, खटिया रेंगाबे त रेंगा देना। भुइयां म सुत जाबो। भुइयां में सुतबे, हाँ। त गोटी ह नी गड़ही गा। पेरा जठा नी सकबो का? पेरा जठा लेबो। पेरा में सुतबे रे चंडाल, हाँ। त पेरा ह नी कचपचाही गा। मोला कचपचाही, तोला कचपचाही का गुरगुरी? मोला कचपचाही रे भाई। घुरघुरही कथस? हाँ। मुँह फुलाथस? हाँ। तोरे असन मन तो धारे धार बोहात हे गा। हाँ, ये सब बिक्कट पानी गिरिस, नदिया म पूर आय रिहिस हे, धारे धार बोहात रहेन, कउहा के जर ल धर के निकल गे। बात करता है। हे राम, हे भगवान। हाँ। तन तो वो कउहा के जड़ ह नी टूटिस। हाँ। वो कउहा के जड़ ह टूटे रहतिस। हाँ। ओही में तोर जीभ ह। हे! ये कहीं सीखे पढ़े हे का वो? अउ करही आशीर्वाद देते, डुबक के निकल जाते। डुबक के निकल जाते कथस? हाँ, हैं? हाँ। तोर बहुत तेरे खंगे हे का? हाँ, हमर खंगे हे। का खंगे हे? हमर बाई खंगे हे। हमर आदमी नहीं हे का? त मैं जानत हों का? अउ मैं जानत हों का कथस? बात करत। बहुत तेरे होबे का गा? हाँ, होबो, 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 होबो। का भगवान देहे त नहीं होबो? ले देखा वो दाई हो। आई? मैं हा का बात ला गोठियात हंव, ये काला काला गोठियात हे या। कस गा भाई। काय वो दाई? ते कइसन नहाइल कथस गा? हम डुबक डुबक के नहाथन तेला कथन वो। ये दाई। हो मोई। मैं वइसन नहाइल नहीं कहा मोर भाई। कइसन नहाइल कथस तब? सुनत हस गा? हाँ। ये हमर दाई दीदी मन हा गा। हाँ। गंगा गोदावरी तीरथ धाम जाथे मोर भाई। जाथे वो, जाथे, जाथे। पैसा खर्चा करके आथे गा। आथे वो। हाँ, हमन तो गंगा गोदावरी तीरथ धाम जाए बर नी सकन। आहा, नी सकन, नी सकन। त मैं ये सोचे हों गा। कइसे? इही समाज रूपी गंगा में। हाँ। सुग्घर डुबकी ला लगा के। हाँ। एकरे मन के लहरा ला ले लेतेन गा। कतिक सुंदर के विचारधारा सियान दाई के गा। इही बात ला मोला घोख बताए रहते, मैं बदरा बारा बार काबर ओसाए रहते वो। अई, त तोला समझना चाहिए भाई। ये सियान, हाँ। एक ठोक रामायण के बात बताओं। रामायण के बात के हे? हाँ। आई मोला तो रामायण के बात ह सुने सुने ल बात। महूँ ल बताए बताए ल बात। बता भाई, बता गा। आकर लाख चार चौरासी, आकर लाख चार चौरासी, जाति जीव जल थल नभ वासी। येला कबे सियान, का गीता के बात पूछ ले, का रामायण के बात पूछ ले, का भागवत के बात पूछ ले, हर जगह के बात ला जानथे सियान। अरे जाना तो हे तभे गोठियात हे गा, काबर नहीं जानही गा? ए, का होगे? ते मोला मामूली समझथस? अरे यार, मैं तो जानथे कहात हों यार। मामूली समझथस का? जानथे कहात तने का रूप बाढ़त हे। वाह। अई काय गा? ते मोला अलवा जलवा आदमी समझथस? अई, तोला कइसे अलवा जलवा समझहूं भाई? ग्राम सिवनी कला के मन मोला अतिक मानथे। मानत होही गा, काबर नी मानही हा भाई, मानत होही गा। समझे, अतिक इज्जत करथे, अतिक मान मर्यादा हे मोर। इज्जत करत होही गा, बिक्कट मान मर्यादा हे भाई तोर, हाव गा। त हाव गा। जब मैं घर ले निकल के गली में रेंगथों वो, हाँ। त ये गांव के आदमी मन नी, हाँ। मोला देख के, हाँ। थूकत थूकत अरे बाप रे, भयानक मानथे वो। मान सम्मान दाई, येला देखथों तहन मार खखार के थूकत थूकत। थूकत थूकत रे, बिक्कट मान हे। बिक्कट मान सम्मान हे भाई तोर, बिक्कट गा भारी गा। हाँ, रखते हैं, बात करते हैं ना। हाँ गा, रखइया मन बात करथे भाई। एक तो सुन बात ला। भाई ले सुना गा। बड़े भाग्य मानुष तन पावा। वाह, वाह। हो, एकर रागी तो एकदम जोरदार हे। बड़े भाग्य मानुष तन पावा। वाह, वाह। अउ साग नहीं हे तो चटनी सन खावा। वाह रे, रामायण के बात बतइया, एल बड़े रामायण के बात बतात हे कथों। त का कथे, साग नहीं हे त चटनी सन खावा। चुच्चुर लगिस। चुच्चुर लगिस का। अरे बड़ा भाग मानुष तन पावा। काम के डर में बन गे बाबा। शुक्ल लुवत। अरे सुर दुर्लभ सत ग्रंथ न गावा कथे मोर भाई। जय हो गुरुदेव। बाबा के दर्शन पाबो या चलो गंगा नहाए बर जाबो या चलो। बाबा के दर्शन पाबो या चलो गंगा नहाए बर जाबो या चलो गंगा नहाए बर। रेंगा ले, रेंगा ले। सबो घलो तरथे बहिनी। तरथे वो। चलो गंगा नहाए बर। जाबो, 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 जाबो। भोले बाबा के दर्शन पाबो या, चलो गंगा नहाए बर जाबो या, चलो।